92.4 मेगाहर्ट्ज सामुदायिक रेडियो एकता। नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये। नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये। ह्वयाच्वन नेपाः क्यबय् झी नेवाः स्वां, व हे स्वानं झःझः धास्वः नगर व गां। थौं बुलुहुँ तनावन पहः ल्वःमन झी नेवाः मां, लुमंकी झी सकलें नेवाः जुइमा नेवाः न्हां। ज्वजलपा अले लसकुस। शान्ति व सद्भावया निंतिं सामुदायिक रेडियो एकता 97.4 मेगाहर्ज पाखें छिसं थुगु इलय् न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः खः नेपाल भाषाया छितः यःगु म्ये न्यंकेगु ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये। ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वनाम्ह जि रमा बज्राचार्य। थुगु ज्याझ्वः लालबन्दी ट्रेडलिंक लालबन्दी सर्लाहीया ग्वाहालिं न्ह्यानाच्वंगु दु। गन यक्वसिनं अतिकं यय्कूगु यामाहाया बाइक, स्कुटर, स्कुटी न्यायेगुया निंतिं छिं नं दुस्वयादी फइ। ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये थुगु इलय् न्यने धुंकाः मेगु गुगुं इलय् नं हाकनं नं लिसा कयाः न्यने मन दुसा थुगु ज्याझ्वः फेसबुक पेजय् अले युट्युबय् नं लुइकादी फइ। मालादिसँ न्हि। थुगु इनाप लिपा छगू लु गुगु दच्छिनकाली बनय् लुल। उगु लु छितः न्यंके। रामप्रसाद मानन्धरया सलय् दुर्गालाल श्रेष्ठं च्वयादीगु थुगु म्ये रामप्रसाद मानन्धरं हे लसय् हनादीगु खः। दच्छिनकाली बनय् निम्ह मिसा मिजं पासा, मिखां मिखां म्हिताच्वन पुलुपालु कासा। दक्षिणकाली बनय् निम्ह मिसा मिजं पासा, मिखां मिखां म्हिताच्वन पुलुपालु कासा। म्वःम्वः मनू दुसा पने मफु छुं नं, नापलाइ मिखां मिखां हुलिखितु खिना हो। म्वःम्वः मनू दुसा पने मफु छुं नं, नापलाइ मिखां मिखां हुलिखितु खिना। गथे गथे मय्जुयागु सालुगा छुं बिन, स्वयाच्वंम्ह भाजु छथुं मनकामना थिन। गथे गथे मय्जुयागु सालुगा छुं बिन, स्वयाच्वंम्ह भाजु छथुं मनकामना थिन। दक्षिणकाली बनय् निम्ह मिसा मिजं पासा, मिखां मिखां म्हिताच्वन पुलुपालु कासा। मछाला वल्यासे मय्जु क्वक्व छुना न्हिल, जःखः च्वंपिं हल्ला हल्ला सिल जिमिसं सिल हो। मछाला वल्यासे मय्जु क्वक्व छुना न्हिल, जःखः च्वंपिं हल्ला हल्ला सिल जिमिसं सिल। जोबनया कुकोबिया मय्जु दनावन, उगु भारं प्यान्हु चाल भाजु जक अन। जोबनया कुकोबिया मय्जु दनावन, उगु भारं प्यान्हु चाल भाजु जक अन रे। दक्षिणकाली बनय् निम्ह मिसा मिजं पासा, मिखां मिखां म्हिताच्वन पुलुपालु कासा। वं अथे तुचुक हे फ्यतुत व मय्जु, लिफः स्वतं भाजुं मिखां यात हानं तेजु हो। वं अथे तुचुक हे फ्यतुत व मय्जु। लिफः स्वतं भाजु मिखा यात हानं तेजु। निम्हसिया ख्वालय् ख्वालय् तक्व स्वानं ह्वल। बहनी नं वःगु थासय् ह्याउँगु निभाः त्वल। निम्हसिया ख्वालय् ख्वालय् तक्व स्वानं ह्वल। बहनी नं वःगु थासय् ह्याउँगु निभाः त्वल रे। दक्षिण काली बनय् निम्ह मिसा मिजं पासा। मिखां म्हितीगु मतिनाया कासा अतिकं न्ह्याइपुसे च्वं। झी कवि दुर्गालाल श्रेष्ठं शब्दं न्ह्यथनादीगु थुगु म्ये रामप्रसाद मानन्धरं नुगलय् थुइक कनादीगु दु। दक्षिणकाली बनय् मतिनाया स्वां ह्वःगु नस्वाः म्येया माध्यमं ह्वलादीगु दु। दशकौं दयावनं नं सदां ताजा जुयाच्वंगु थुगु म्ये न्यंके धुंकाः मतिनाया हे मेगु छगू अनुभव न्यंके। मतिना धइगु सकसिके नुगलय् दयेमाःगु, जीवन न्ह्याइपुक हनेत सदां हिन्हु हिन्हुलि लुइमाःगु, व हे निम्हय्सिया मतिनाया इलय् उथलपुथल यानाबीबलय् सिचु जलनय् नं हिली, सह याये मफय्क। जिमिगु सःया न्हापांगु देछा नेपाल भाषा संकिपा हाकुसुपाँय्‌पाखें संगीता शाक्यया सलय् शैलेश शाक्यं च्वयादीगु थुगु म्ये न्यंका। थुगु म्ये अनिल तुलाधरं लसय् हनादीगु खः। मतिनां ब्यूगु दुःख सह याये थाकु। गथे मतिनां जीवनय् लसतां भय बिकी, अथे हे थ्व हे मतिनाया हुनिं जुइगु दुःखं मदिक्क मिखां ख्वबि हाय्‌काबी। आशिकाया जीवनय् सकसिया नुगलय् मतिना जायाच्वनेमा, अले लुयाच्वनेमा, लसता, मुक्कं लसता। राजमति, थुगु म्येयात नेपाःया दकलय् न्हापांगु राष्ट्रिय म्ये धकाः धायेगु याः। लोकं न्यंगु, लोकं हाःगु, लोकं ह्वाःगु थुगु म्येया लोकप्रियता थुलि दत कि म्ये धाल कि हे लुमनिगु म्ये तकं जुल। व नं नेवाः भाय् ल्हाइपिं दथुइ जक मखु, मेमेगु मांभाय् ल्हाइपिनि नं अतिकं यःगु, न्यनेगु व हालेगु म्ये राजमतिया लोकप्रियता थौं नं म्हो मजुनि। पुस्तौं पुस्तांनिसें, वर्षौं वर्षंनिसें नेपाःया लोकम्ये जुयाच्वंगु राजमति थीथी इलय्, थीथी सलय्, थीथी पहलं पिदंगु नं दु। भीम तुलाधर, पवित्र कसाः, प्रकाश श्रेष्ठ, राम श्रेष्ठं हालादीगु म्ये थुगु इलय् न्यंकेत्यना। यानाः मामा धाय्‌क बिया छ्वत, लात मखु लासां झ्याः मदुगु छेँ। चण्डाल मलमि यानाः मामा धाय्‌क बिया छ्वत, लात मखु लासां झ्याः मदुगु छेँ। धिक्कार जन्म राजमतिया करम, वंशय् भाःत मदुम्ह। राजमति कुमति जिके वःसां पिरति, हाय बाबा राजमति चा। राजमति मबिल धाःसा काशी वने। भीम तुलाधर, पवित्र कसाः, प्रकाश श्रेष्ठ, राम श्रेष्ठया सलय् राजमति कुमति न्यंका। थुगु म्ये न्यंके धुंकाः आः छपु मेगु म्ये न्यंके। धंग मरुनि भम्चा, धंग मरुनि। थुगु म्ये न्यंके त्यनागु मखुनि छितः। तर वय्‌कः इन्द्रलाल श्रेष्ठया हे मेगु छपु अतिकं हे लोकंह्वाःगु म्ये जिगु जोबन जासें वल न्यंके त्यनागु खः थुगु इलय्। जिगु जोबन जासें वल, गन पय्‌न ल्हाः वल यःम्ह गन बिया छ्वयेगु। जिगु जोबन जासें वल, गन पय्‌न ल्हाः वल यःम्ह गन बिया छ्वयेगु, यःम्ह गन बिया छ्वयेगु। IA, BA, MA जूसां दाजुकिजा सुं हे मरुसां, IA, BA, MA जूसां दाजुकिजा सुं हे मरुसां, वतिले नया सतले देना, वतिले नया सतले देना, ल्वापु जक याइ मजूसा यःम्ह गथे पय्‌न वने, यःम्ह गन बिया छ्वयेगु। जिगु जोबन जासें वल, गन पय्‌न ल्हाः वल यःम्ह गन बिया छ्वयेगु, यःम्ह गन बिया छ्वयेगु। सुब्बा सरदार काजी जूसां छेँ बुँ यक्व दःसां, सुब्बा सरदार काजी जूसां छेँ बुँ यक्व दःसां, व मिजं कन्जुस जूसां, व मिजं कन्जुस जूसां, गथे यानाः पय्‌न वनेगु रे यःम्ह गन बिया छ्वयेगु, यःम्ह गन बिया छ्वयेगु। जिगु जोबन जासें वल, गन पय्‌न ल्हाः वल यःम्ह गन बिया छ्वयेगु, यःम्ह गन बिया छ्वयेगु। झिंखुदँया पट्ठा जूसां 32ता लक्षिण लाःसां, झिंखुदँया पट्ठा जूसां 32ता लक्षिण लाःसां, न्ह्यथु नाप वनाच्वने माःसां, न्ह्यथु नाप वनाच्वने माःसां, गथे यानाः पय्‌न वनेगु रे यःम्ह गन बिया छ्वयेगु, यःम्ह गन बिया छ्वयेगु। जिगु जोबन जासें वल, गन पय्‌न ल्हाः वल यःम्ह गन बिया छ्वयेगु, यःम्ह गन बिया। अतिकं न्ह्यइपुगु थुगु म्ये न्यंका। द्यःयात सिनाय् स्वां, मय्‌जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुणकेरा स्वां। नेवाः तजिलजिं झःझः धाय्‌का ब्यूगु थुगु म्येया जलां नेवाः संगीत ख्यः सदां झःझः धयाच्वंगु दु। वरिष्ठ म्ये हालामि भृगुराम श्रेष्ठया सलय् हरिबहादुर रञ्जितं च्वयादीगु अले लसय् हनादीगु थुगु म्ये न्यंके त्यनागु खः थुगु इलय्। द्यःयात सिन्हय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुण केरा स्वां। द्यःयात सिन्हय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुण केरा स्वां। अरे सिरमाइ तता खँग्वः लबुं क्यबचिया ल्यूने ना। ल्याय्म्ह दाजुं धौग्वः हइ, ल्यासे तता उलाग्वजि हइ, लमि मय्जुं ग्वाःग्वय् ज्वना वइ। ल्याय्म्ह दाजुं धौग्वः हइ, ल्यासे तता उलाग्वजि हइ, लमि मय्जुं ग्वाःग्वय् ज्वना वइ। अरे सिरमाइ तता खँग्वः लबुं क्यबचिया ल्यूने ना। द्यःयात स्याःबजि, मय्जुयात खुयाबजि, भाजुयात तिकिंबजि ना। द्यःयात सिन्हय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुण केरा स्वां। स्वां छफ्वः कासेंनिसें, झ्याः क्वसं वसेंनिसें, मोहनी नं क्यन जितः न्हां। स्वां छफ्वः कासेंनिसें, झ्याः क्वसं वसेंनिसें, मोहनी नं क्यन जितः न्हां। अरे सिरमाइ तता खँग्वः लबुं क्यबचिया ल्यूने ना। द्यःयात स्याःबजि, मय्जुयात ल्हुयाबजि, भाजुयात तिकिंबजि ना। द्यःयात सिन्हय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुण केरा स्वां, भाजुयात गुण केरा स्वां, भाजुयात गुण केरा स्वां। वरिष्ठ म्ये हालामि भृगुराम श्रेष्ठ थःगु जीवन नेपाल भाषा कला ख्यःया निंतिं लःल्हानादीम्ह झी सकसित गर्व ताःम्ह भाजु खः। वय्कः थौं नं अतिकं सक्रिय। म्ये हालेगु नं निरन्तर यानादीगु दुसा छुं नं ज्याझ्वलय् न्हूगु पुस्तायात हःपाः बीत, सुवाः बीत शरीरं थाकु ताय्कूसां थ्यंकादी। शरीरं पनेत स्वःसां भावनां शरीरयात थनादी, थ्यंकादी। वय्कः अले सकल भिं नुगलं ज्या यानाच्वनादीपिं सकलसिगु स्वास्थ्य सदां भिनाच्वनेमा, बांलानाच्वनेमा। थ्व हे आशिका यानाः आः छपु म्ये न्यंके। सोनी राजभण्डारीया सलय् दर्शनवीर शाक्यं च्वयादीगु, जुगल डंगोलं लसय् चिनादीगु, अले संगीत संयोजन नं यानादीगु म्ये लुमन्ति छंगु वइगु इलय्। लुमन्ति छंगु वइगु इलय् मतिना मनय् ह्वइगु झ्वलय् छ हे दं वइ थें, छ हे दं वइ थें। स्वनि राज भण्डारीया सलय् दर्शनवीर शाक्यं च्वयादीगु, जुगल डंगोलं लय् चिनादीगु, अले संगीत संयोजन नं यानादीगु थुगु म्ये न्यंका। थुकथं हे छितः यःगु म्ये ज्वनाः प्रत्येक शुक्रबार 12:15 बजे नापलाः वयाच्वनागु दुसा रेडियोपाखें थुगु ज्याझ्वः न्यने मखंपिनिगु निंतिं फेसबुकया थीथी पेजय् सेयर नं जुयाच्वंगु दुसा युट्युबय् नं अपलोड जुयाच्वंगु दु। छितः नं सेयर यानादीत इनाप यानाः पासापिन्त नं न्यंकादीत इनाप यानाः थुगु इनाप लिसे लालबन्दी ट्रेडलिंकया ग्वाहालिं न्ह्याःगु नेपाल भाषाया लोकंह्वाःगु म्येपाखें ज्याझ्वः न्ह्याकामि जि रमा बज्राचार्य बाय् त्यना। वइगु शुक्रबार 12:15 बजे हाकनं नं छितः नापलाः वये, छितः यःगु अले लोकंह्वाःगु म्ये न्यंकेगुया निंतिं। थौंया निंतिं थुलि हे जुल। ज्याझ्वःपाखें बाय्, पलख लिपा छिसं थाहा अपडेट न्यनादी फइ। शान्ति व सद्भावया निंतिं सामुदायिक रेडियो एकता 94.4 मेगाहर्ज न्यनाच्वनादिसँ। बाय्, सुभाय्।